जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज से हमर गांव के ओलंपिक खेल चालू हो गए हे और अब मैं दिखाहूँ आप मन ला हमर गांव में का का खेल होही तेला। और मोर साथ में परमेश्वर भाई। छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन ये दे कचरा गाड़ी चलाथन, है नी, ये देख देख सकत हो हमर मन के नया ड्यूटी ये है कचरा गाड़ी के। और भाई परमेश्वर हरे, तो अभी हमन दिखाबो आप मन ला कैसे कैसे का का खेल होही तेला। और हमर गांव के एक खुशखबरी भी है, जो कि हमरे गांव जोन बनाए गए हे, जिहां आसपास के 8 से 15 गांव वाले मन आही और हमरे गांव में खेले जाही। तो बहुत दिन के वीडियो डालहूँ मैं, तब तक इंतजार करत रहू और देखत रहू मोर वीडियो ला और मोर चैनल ला सब्सक्राइब करू और वीडियो लाइक करके कमेंट जरूर करू। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमों दाई वो। तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। ए मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। अमर रहे, अमर रहे, अमर रहे। राजीव गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भूपेश बघेल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भूपेश बघेल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कुंवर निषाद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ ओलंपिक जो प्रारंभ करत हन आज, आप जो करत हो, ओखर लिए छत्तीसगढ़ ओलंपिक के महत्व का है और लोगन ला कैसे कोई खिला के भावना जागृत करबे, चीज ला आप बताहू। छत्तीसगढ़ शासन के मुखिया आदरणीय भूपेश बघेल जी के निर्देशानुसार छत्तीसगढ़ के परंपरा जो खेल, ये खेल ला हमन भूल गए रहेन, तो खेल ला फिर से चालू करे के जो प्रक्रिया करे छत्तीसगढ़ी ओलंपिक के माध्यम से, ये दूसरा साल है। और हमर राजीव मितान क्लब सिकोसा और समस्त ग्रामवासी सिकोसा के सहयोग से आज ग्राम सिकोसा में ग्रामीण स्तरीय खेल के आयोजन किए गए हैं, जेमे आज हमर विशेष अतिथि और मुख्य अतिथि के रूप में आज आदरणीय संजय बारले जी, जोशी कन्नौजे जी, वेंकटेश राव जी, चंद्रिका चंद्राकर जी और तमाम युवा कांग्रेस और तमाम ग्रामवासी आज एक खेल के शुभारंभ में उपस्थित हुए हैं। और माननीय मुख्यमंत्री जी के दिशा निर्देशानुसार आज खेल के प्रक्रिया हमन करे ला जात हन। 17 खेल है, 17 खेल में हर प्रकार के खेल जो हमर छत्तीसगढ़ परंपरा से जुड़े हुए, तेकर आयोजन ग्राम पंचायत सिकोसा में होना है। जैसे हरेली तिहार से कार्यक्रम चालू होना रहिसे, त अतिक लेट सिकोसा में काबर होत हे? अब जैसे आज छत्तीसगढ़िया ओलंपिक के आज आयोजन करे गए हे राजीव युवा मितान क्लब के द्वारा। ये हमर माननीय यशस्वी मुख्यमंत्री जी के एक सोच, छत्तीसगढ़ के जो हमर परंपरा रहिस, हमर खेल रहिस, वो नंदात रहिस, चाहे बाटी, भौंरा, गिल्ली डंडा हो या बिल्लस हो, खो खो, कबड्डी, ऐसे हर प्रकार के खेल जेन नंदात रहिस, हमर मुख्यमंत्री जी के सोच कि हमर ये खेल पुनः जीवित रखा जाए। और चूँकि ग्रामीण स्तर में प्रतिभा के कमी नहीं है, तो एक हमर खिलाड़ी मन ला एक अच्छा मौका भी मिलिस। और एकर राजीव युवा मितान के हमर साथी मन ह ओकर निगरानी में खेल होत हे। और रही बात देरी होए के, तो आप सब मालूम है कि लगातार अभी पानी भी गिरत रहिस, एकर वजह से थोड़ा सा लेट भी होइस, लेकिन देर आए दुरुस्त आए। यहाँ से हम ये आशा करथन कि हमर गांव के हमर बहुत सारा जेकर पास प्रतिभा है, वो प्रदेश स्तर के में खेल के प्रदर्शन करे और हमर गांव के नाम रोशन करे और मेडल जीत के जरूर लाए। यही शुभकामना के साथ मैं युवा मितान क्लब के हमर साथी मन ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और साथ ही साथ आप सबके माध्यम से ये भी बताना चाहूँ, हमर माननीय विधायक महोदय जी कुंवर सिंह निषाद जी के, चूँकि हमर गांव के बहुत प्रतिष्ठित मांग रहिस प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के, वो अभी अनुपूरक बजट में हमर यशस्वी मुख्यमंत्री जी शामिल भी कर दिस। और एकर से हमर ये क्षेत्र के आसपास के पूरा जनता में जो बहुत प्रतिष्ठित मांग रहिस, आज पूरा होइस। एकर लिए भी हम यशस्वी मुख्यमंत्री जी ला और हमर क्षेत्र के यशस्वी विधायक जी ला, दोनों झन ला समस्त ग्रामवासी और आसपास की जनता के तरफ से बहुत बहुत बधाई देता हूँ। राजीव गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। 24 से फिर चालू होता है। दिखा देता प्रमुख कबाड़ी वाले। त भैया, तेहा अपन कुछ कहना चाहत हस, अतना मेहनत करत हस त? वो मौसम घलो जरा खराब हे, वो पानी वाले घलो कैसे करे, समझ नहीं आते। त एती मेहा प्रमुख मिलात हूँ आप मन ला, जो कि बहुत मेहनत करत हे, दे पूछ सकत हो ला। काला पूछूं? पूछो तो बताहूँ गजी। बता भाई, कैसे लागत तोला? तब संगवारी हो, हमन ला बड़ा करलई लगत हे। अगर हाँ, यहाँ भांचा आ गई। बांटी लो, लो, बांटी लो। हो गए दाऊ। ये हमर भाई मन के कबड्डी के मैदान पूरा कंप्लीट होने वाला हे दे। बड़ मेहनत करे हे हमर जयदीप भाई हा, टेंट वाला डीजे मालिक, भाई परमेश्वर साहू। ज़्यादा कुछ तो नहीं बोलों ओखर बारे में। भाई अरुण पटेल। अउ ये देखो, एदी अउ चलतेच हे मैदान के तैयारी होती, अउ खेल वेल मन चलत हे, अउ देखत रहो तुमन। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, एक अउ ला। जोर से मार। अरे सीटी बजे देख मेरे। डेली प्रैक्टिस हे का? अच्छे। चल रे, बने खेल रे। अरे, आखिरी में एक झन उधर नहीं, प्लेयर ला। लइका मन बीच में रखना चाहिए। वो भी वीडियो बना सकते। कम है, हम कैसे देख। वाह, वाह, वाह।